सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी। संगवारी हो, आज देवांश के स्कूल में होत हे रुद्र अभिषेक, तो हमन जात हन। का होत हे बेटा स्कूल में? पूजा। किसका पूजा हो रहा है? भोलेनाथ का। तो हमन जात हन, तो मैं रेडी हो गए हूँ। श्री शिवाय नमस्तुभ्यं। तो अब मैं रेडी होत हूँ वंश के स्कूल जाए बर। तो 29 तारीख के वंश के स्कूल में रुद्र अभिषेक के पूजा रखे रहिस, और यह मतलब सावन सोमवार के लास्ट सोमवार के, यानी ओकर बाद मंगलवार के रहिस। स्कूल के टाइमिंग रहिस 10 बजे के पहुँचे के, तो मोबाइल में मैसेज आ रहिस, तो ओकर बाद हमन निकल गए रहेन। वैसे भी देवांश के स्कूल तो घर के सामने ही है, तो हमन 9:40 में ही निकल गए रहेन, 10 बजे ही नहीं रहिस, ओकर से पहले ही हमन पहुँच गए रहेन स्कूल। बहुत टाइम लगिस, काहे कि पूजा पाठ में टाइम तो लगथे, और रुद्र अभिषेक के पूजा रहिस, और पूरा मतलब जितना बच्चा मन है, ओमन सबके पेरेंट्स मन ला बुलाए रहिन, त हमन भी पहुँच गए स्कूल। बाबू के स्कूल जस्ट घर के सामने ही, यानी मेन रोड के सामने ही है। और ये जो स्कूल है बाबू के, बहुत ही बड़े है, और बाबू के स्कूल के नाम है महर्षि विद्या मंदिर, जो बहुत ही बड़े है। और ऊपर में बहुत बड़े हॉल है, जो कुछ भी स्कूल में प्रोग्राम फंक्शन होथे तो यहीं ऊपर हॉल में ही करथे। और जितना बड़े इहर है उतना बड़े, मतलब 2 एकड़ से पीछे एक और स्कूल है, तो हम यहाँ पहुँच गए अंदर हॉल में। पेरेंट्स मन बर अलग से कुर्सी लगा दे रहिस अउ बच्चा मन ला अलग से बैठा ले रहिस। तो देवांश तो 1.5 घंटा तक बैठिस, ओकर बाद बहुत ही बदमाशी करत रहिस। फिर ओकर बाद टीचर मन सबके मतलब माथा में तिलक लगात रहिस, चंदन और सिंदूर के, और सब मतलब जितना पेरेंट्स आ रहिस सब मन के, और ओकर बाद फिर जितना बच्चा मन रहिस ओमन के में भी लगाइन। देवांश के में भी लगे रहिस, लेकिन सूखे के बाद ओला अजीब लगिस तो पूरा निकाल लिस हाथ से। पूजा जैसे स्टार्ट होइस, ओकर बाद हमन फर्श में नीचे में जमीन में बैठ गए। जब हमन स्कूल पहुँचेन तो पंडित आ गे रहिस, पूजा स्टार्ट नहीं हो रहिस, पूजा के तैयारी चलत रहिस, थोड़े से टाइम लग गिस, आधा एक घंटा तो ऐसे लग ही गे रहिस। ओकर बाद फिर पूजा स्टार्ट होए रहिस। और मौसम बहुत ही अच्छा रहिस, बाहर से बहुत ही अच्छा नज़ारा दिखे बर मिलत रहिस स्कूल के, बहुत बड़े हे और गार्डन भी अच्छा लगत रहिस। और ये बदमाश ला देखा, सब चुपचाप बैठे रहिन, त एती ले ओती ह दौड़त रहिस, काहे बैठे बैठे असकटा गे रहिस। 1.5 घंटा ले बैठिस, ओकर बाद चालू हो गइस बदमाशी। फिर ओकर बाद पूजा होइस, ओकर बाद फिर सब टीचर और एक एक करके पेरेंट्स मन भी गिस। तो मैं अउ बाबू भी गे हन शंकर भगवान में दूध चढ़ाए, जल चढ़ाए, फूल पान चढ़ाए। और पूजा में थोड़े टाइम भी हो गिस, तो देवांश ला भूख लगत रहिस। तो मैं हमेशा कभी भी जाऊँ तो कुछ लेके आऊँ, लेकिन ये बस सिर्फ पानी बोतल लाएन और कभी कुछ खाए के नहीं ला रहेन। तो मैं घर में फ़ोन करे रहेन, तो फिर देवांश के नानी भी आ रहिस। फिर देवांश के नानी लेके आइस टिफिन में ओकर बर समोसा और बिस्किट। और जो मोर माँ है 10 बजे, 10:30 बजे तक पहुँच गे रहिस घर। मैं 12 बजे के आसपास फ़ोन करेन तो फिर आइस। अब बच्चा मन ला भूख लगत रहिस तो पहले ओमन ला प्रसाद दे दी। और जैसे ही प्रसाद बांटना स्टार्ट करिस टीचर मन, तो बाबू अपन टिफिन ला छोड़ के प्रसाद खाए में लग गिस। तो यहाँ बैठ के खात हे प्रसाद आराम से अकेला। प्रसाद खाए के बाद आरती स्टार्ट हो गे रहिस, तो हमन आरती भी अटेंड करेन। ओकर बाद फिर प्रसाद लेके घर आ गे रहेन और बहुत ही अच्छा लगिस। हमन पूजा में गेन, हर हर महादेव भोलेनाथ सबके इच्छा मनोकामना पूरी करे, वंश के हमेशा खुश रखे। और तो मोर चैनल में पहली बार आए हा त चैनल ला सब्सक्राइब करके ही जाइयो और छत्तीसगढ़ी चैनल ब्लॉग देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर दियो। धन्यवाद।